Ompia di blok ni bisingo kaisa jomatia ha hoda ni tini songgang moyal ni tongmani o songgang moyal ni ha hoda okra rok ni bisingtino tini kaisa baba goria no achogri thai katal doglam phyogi rijakmani mangpli kasai phaika tini o baba goria ni doglam katal phyog thani thangi sogika jomatia ha hoda okra Bipro Kumar jomatia tei bini logiwa thangi sogika Monindro Mohan jomatia aku songrok thangino tini o doglam katal phyogi manik mangpli kasai phaika tini o kokrok no sawi khnarika tini o baba goria ni mondil katal doglam phyogi thani o kokrok sawi khnarika jomatia ha hoda okra Bipro Kumar jomatia bo tini nasigdi jeng jomatia ha hoda hinglai phailai mani 425 sal ongui thangka o 425 salni Jorawano jeng o tini baba goria achokmani sal tini baba goria achokmani sal o salano jeng tini baba goria ni achok thai katal mondil dogar phyogi mani o kokthai kothmarokno tuye tini kokthum thumnai koktoma thumnerokni bwskango sawi khnarika ha hoda okra Bipro Kumar jomatia bo tini teibo sai khnarika lukurokni bwskango nasigdi jeng jotono mahaike baba goria phaimani sal rogokhai baba goria phaimani din rogokhai ha ganangino jeng tiprasa luku hinjaknerok jotono phai baba goria ni thani kebo batini sajok sajala rokno sano kebo batini don sano ahikeno jeng ha ganangino phai baba goria no niai dayo baba goria no khulum layo mahaikeno jeng jaga chakre onglayo mahaikeno tini jeng wansok laye jeng kok chap laye jomatia ha hodan bisingti mahai kaisa doglam katal khulogoi baba goria no achok rinani bagai mahai rokno tino tini doglam katal khulogoi rijakmani kokthai kothama rokno tui ha hoda okra Bipro Kumar jomatia sawi khnarmani koktom thumnai koktoma thumnai rokni bisingti tei bini logiwa thangi soginai ha hoda okra Monindro Mohan jomatia bobo haino sawi khnarika asuk sal jeng mahaike jotono yapri kaisa kai phailai mani obo jeng tini katal doglam khulogoi mangka baba goria ni mondil rot hai hinino tini baba haino sawi khnarika lukurokni bwskango jotono no phunobai ka tini kha chini belai sal kathar chini jomatia ha hodani belai tongthokmani sal কিছুক্ষণ আগে চিনি বরম গদাং হা হদা অকরা শাখা তো মানে উদ্দেশ্য जों তিনি আরো খালাইখা অনেক চিনি ইমাং দङ বছরনি বছর চিনি জমাতিয়া ওবো মানে যে কোনো সম্প্রদায় আগে ক্ষেত ন করি দক নক দক সীমিত দং মানে তাক অনেক বছরনি পরে বড় তো বাংলাইখা মতাই দিয়াই ভাইমানে বছরনি বছর বাঙ্গো গেছিনি জমাতিয়া হদা অংকে belai kolok bai belai bara menai abo tong usum mutai pujiwo angke omong ke tini belai bara ba biak gerei hi bu hono angke tai kaisa angke biak ganang ba biak kolok omai ke jomatia hodawa duita mutai jeng puji tongo angke proti borsorono jongo chaitra maseni seso angke omai ke 7 din rongoi jeng baba goriannya diailai pai হাজারো বছর সেখানে কেতাবো জমাতিয়া হদানি যারা অকরা চাকরা যারা অকরা সরওয়া সখা বছরনি বছর পুণ্যার্থী বাঙ্গো গেস সালসা সালসি বলিং ইয়াদেবা বুইসুনি হয়তো সেনা জরা আঙ্গু ইয়াবনা বুইসু দিননো জানি যে মানুষ খালাইমানে আবো খালাইমানে বলি তলি রফাयो ओंके अनेकटा जों रबाय मैया साल थाङो 1200 1300 1700 पुंरो खालायो ओंके बनो बाहायके जों अब खालायनो सुस्थके जों खालायनाय समाज जत जाते गाहाके कथाजाके दियाय मानाय जात हानि बाङैनो ताबो একটা মতাই যে তাবো নিয়ম নীতিকে যেভাবে তা চলে তো মানে অমাইকে ন পুজি জাগনাই তবে অরনিও জাগা কতর খালায় যখন যে কোনো খেরফাং রমালা কে খেরফাং মানাই তো কইছিয়া নখলাবো সাথে তে পাঙ্গো গে জাতিরিবানো হাই হাজার হাজার ফাইयो
Garaniwa অনেক বড় जों শৃঙ্খলা খালায়ানি বেলাই কথে নঙ্গি চাঙা তাंनि বর্তমান যুগ ओंखाय हानिबाङैनि हदा चिन्ता खालायखा अनेक बोसोरनि सिगां हदा अकरा सराव वासक माने कुसुं कुसुं ताबो अकरा सलायजाक थाङो बरं वासक मुं दङ गे ताबो ओंखे तिनि बास्तब একটা রূপংখা हानिबाङैनो একটা कोनाला तिनि कायलायग्रा काता मन्दिर गे उलो उंनाय आस्ते आस्ते अरनि हाफार नागराखा ताबो बने बरै बाहायके जों आर्किटेक्चार नाहावै मन्दिर बाहाय बक बाहाय आदले उंनाय बुसु कतर उंनाय बा बतरंनो समस्त खालायो बुसु रां थांनाय बाहायके एस्टिमेट खालायनो अमायकेनो सुरुवात होनायखा दिनै जों 12/1/2025 जोंनि गोदोंमा दिनरंगुइ प्राय 15-20 बोसोरहाय टारगेट खायलै दंमोन जों जोंनि मताय गत जमायता हा हदानि बाबा गरिया मताय न मन्दिर तिसावै पालायलायसिनाय खलंलाय दंसिनाय अमाहाय टारगेट प्राय 20 बोसोरहाय वहाँ सगलायजाक टारगेट खायजाक बनो गोदोंमा जारलायनाया समस्या रां फैसानिबो दरकार नांगौ हायनि बागै आस्ते आस्ते ताक जेंलाय दङ थांनाय बोसोराव आयां ताइ बायसा मताय गतर बाबा गरिया बिया गोनां न जेंलायखा अमहायके शिलानाथ उद्बोधन खायलायै जात्रि बाथाक जोंनाय नक बाथाक जोंनाय रक किसा मिसा तांलायखा ताबाव प्रति मासो बसकां तालनुक जागोय शुक्ल पक्षनि मताय गतर बाबा गरिया बासा माने साल समबार दिन हंके बात करिखे अमहाय कीर्तन रलाय दंगु दिनैसि अम सेंफिउखा इयांके तैमासा सिनि जमायता हदानिंखा मताय मांनै दंगु बिया करै हिमासा बिया गोनां हिमासा इयां हाय हाय ताबक दिनै सेंलेगु इयांखै अक्राकु मताय गतर बाबा गरियानो अरबो जों मन्दिर सोनानाय टारगेट बसकां बोसोर तलग तलग जों बिसाबाय पायरमया फानो 4-5 बोसोर परे इनके जत्त अर मताय नुफायनाय मन्दिर नुफायनाय चिनि वा सौमों जमायता हदानि वा सौमों त्रिपुरानि बायरे हंदी इंडिया भारतनि बायरे हंदी जत्तनि चिनि मताय गतनो खबर मानजाक नुकजाक यूट्यूब बा नेट जेकुनु जगह इंटरनेशनल नुकजाक बा बरफ फायि नायफायनि फायके मन्दिर गरै जों आसो 435 बोसोर जों मन्दिर गरै खेयनो जै फुजा खाया प्रसिमि जों ओ तबा हनाय जों बांजाय होनो हाके सना सनागै आसो गदो फुजा खाय फेलिमनि ताबुनि सिमि तिनिनि सिमि ताकलायनि सिमि के जों मन्दिर सेंसिनाय पायानि ता 1-2 मास बिसाबाय पायनाय हमाया फनो जों सेंसिनाय बा फाउन्टेसन रक सेंसासिनाय बा 3-4 बोसोर परे फनो पायथों पायै हजार हजार बोसोर सिनि बुसौ बुथाय बरा रासि नेट जेनेरेशननि बरक रक जों थैबाय यागुल फानो गाहाम मन्दिर के मताय पालाय दंमोन थोनै जों आसा खालामनि ताबो सामुं जेंलाय दंगुता हाके म हाके न बिया गोनां तो कायनो जागाव मताय आफुय आजागाव मताय ने अरबो दङ बाहायनाय अरबो अमाहायनो अबकी बस साल नि ताकलाय बस अम ताकलाय पायमानि आसु समबाबिया प्राय कठोर केसे मन्दिर तांनायबा तिनि ओरो नुखना शान्तिकाली हाय आयां दङ जेकुनु तिने कामाख्या हंदी ए बहाके जों हाय सुतु खातुया सिनि वान सौमों एकदम कहा कठोर नायथक के खायनायबा आस्ते आस्ते प्रायसिनि टारगेट 4-5 बोसोर फन नांथों जों मन्दिर पायनि ता अमाके टारगेट खायजा तिनि जात्रा खलाय लेखता दिनै नि बाहाय जाफोरनि जागा अम हंके सिनि संगां मयाव जमायता हदानि ते तुई गामि अरचिनि बाबा गरिया मिशन स्कूल गु एकाडेमी ताबो प्राय सिनियर बेसिक चले दंगु ओके ओ स्कूल तो चले माने दखा ओके ताबो तैबो जों बसकांगो जों बनो हाई स्कूल खायनि टारगेट
ता बुसखांनि बसरोनो जों हाई स्कुल खायनाय दा गाव स्कुल बायबो गाना सां दंखामो नाथाय थक जखन मोजां नायजार खालायले खेता